बारी होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना ओड़ियारा पिंजड़ा ता मैना ख़ीरी पुथी नू एन रिश्ता ख़ीरिन बचतआ लक्कन निमन। तो इन्ना नाम पहला क्लास ती दूसरा क्लास नू एरोत का ख़ीरी नू आगे एन्देर कत्थन तिंका रई। तो चेरो नाम ईरका रहचकत का छपरी नू बछरऊ आलर होरमर चइल केरर, एन्देर ना का चेंप जे रहचा आद पुइनन अम्बकी चिचकी रहचा, मुंजुरकी किरकी रहचा, आगे ना होरमर चइल केरर। मुन्दा बिनिता गही जे बस रहचा आद मल बरचकी रहचा, आगे ना बिनिता जे रहचा आद छपरी कियम उक्की रहचा, हाँ, और आद पच्चो गने कछनखरआ लगिया एन्देर, सुनी पच्चो गने। तो औंदा गाटी नाम चेरो ईरका रहचकत। तो इन्ना नाम अख़ओत का आगे ख़ीरी नू एन्देर मनी। पच्चो गही कत्थन मेंजा की बिनिता बाचा, पंच पड़हा मल नंजकी, निंगा गे बटा ख़ल्ल होओय दने, खेअना गूटी सझा बुझा ननोय की उज्जोय, पहें ख़ने तेम्बा लगदी, दौ लग्गी का, यानी कि बिनिता जे रहचा आद बआ लगी का एन्ने लेखा निंगदस नंजस नलख का ख़ोंड़हन अम्बर की नन ख़ोंड़हन ता आलरिन मुक्कन आस बिंजरस, तो नीन ख़ोंड़हा नू पंच पड़हा एन्देर गे मल नंजकी, निंग्है बटा ख़ल्लन होओय पहें होले एन्देर नीन सझा बुझा नेका गेम चिओय हअन और उज्जोय बिज्जोय पहें ख़ने तेम्बा लगदी, दौ लग्गी तेम्बना, एन्ने बअर की बिनिता आ पच्चोन बई, हाँ। पच्चो गही ख़न्न ती ख़ंजलख़ो चुरख़ा हेल्लरा, ख़न्नन चींचिरते बाचा, दौ लग्गो का मई, यानी आ पच्चो जे रहचा आद एन्ने लेखा कत्थन मेंजा की आ चींख़ा हेल्लरा और अदी गही ख़ंजलख़ो ख़तरआ हेल्लरा, ख़न्नन चींचिरते बआ हेल्लरा आद, दौ लग्गो का मई, एन्देर ननोन कपड़े खोटरका नीम बचचकय की, मतलब कपड़े खोटरका, यानी आद बआ लगी एन्देर ननोन कपड़े खोटरका, तंग्है भाग्यन आद बआ लगी का एन्देर ननोन एंग्है किस्मत नू एन्ने रहचा, आंगे ना एन्ने मंजा बअना लेखा पच्चोद बआ लगी, हाँ, नीम बचचकय की एका नगद नुकरी नना लगदय। सुकरो पच्चो गही जिनगी पूंप लेखा लग्गी हअन, एन गा मलदौ ख़द्दस गही करने खेआ उज्जा लगेन। ओन्टा ख़द्द कबसी लेखा मुन्दा आसिम एंगन हरा बाचस चिच्चस। आद बआ लगी पच्चो का मतलब नीन दौ नंजकी का टूड़की बचकी और नुकरी नना लगदी। सुकरो यानी टूड़ू गही, मतलब बिनिता गही आयो जे रहचा अदी गही नामे सुकरो रहचा, हाँ, टूड़ू गही। तो अदी नुम आ सुनी पच्चो बई का मतलब निंगियो, यानी कि सुकरो गही जिनगी का पूंप लेखा, मतलब पूंप लेखा, यानी कि अकय दौ अदी गही जिनगी बितआ लगी हअन, मतलब नीन नुकरी चकरी नना लगदी आद, मतलब दौ ले उज्जा लगी और एंगदस जे रअदस आस एन्ने बेलूरा लूरन आस होड़चस और एन्ने लेखा मलदौ घोख आस गही मंजा केरा का आस गही करनेम एन खेआ उज्जा लगेन, यानी एन्ने दुखे खिलपतन एरा लगेन। ख़द्दस कबसी लेखा मुन्दा आसिम एंगन हरा बाचस, ख़द्दस जे रहचस आस एन्देर कबसी लेखा बअना लेखा, यानी कि कोमल, यानी कि आस ओन्टे एकला बबू ख़द्दस रहचस मुन्दा आसिम एंगन एन्ने लेखा हरा बाचस, यानी एन्ने लेखा आस मलदौ नलख नना लगदस। अदिन आ पच्चो जे रई आद बिनितन तिंगी, हाँ। एरा, बिनिता गे यइद मंजा का ओंघोन छन्दुस चेरो छुर्रे बेचो बेरी इवंदा गेजा नना लगियस अरा गेजा नन्ते नन्ते हुरमी कुकेरिन चुट्टी धरचस की नतगा लगियस। अजम मरखहा बम्बट रहचस ख़ने ती बेचो बारी आसिन ने हूँ संगे मल मेसआ लगियर। से आस मानिम जिनगी नू हूँ अन्नेम रअदस। औंगेम ख़ई संगे मल पटचा। छी छन्दू, एकासे अयंग आलिन एड़पा ती ओथ्रकय नीन, यानी बिनिता जे रहचा आद तंग्है ख़द्द परियन ता कत्थन यइद नना लगी का आर जे सन्नी परिया नू छुर्रे बेचा लगियर। होले आस जे रहचस का इवंदा एन्देर छेछड़ा नना लगियस और आस कुकोयर गही चुट्टिन नतगा लगियस और एकासे आस इवंदा मरखहा आलस, यानी दम इवंदा ढीठ आलस और एन्देर बम्बट, यानी नेकन हूँ मा एल्चना अन्ने लेखा आलस रहचस। आस जे ख़द्द परिया नू रहचस अन्नेम आस गही जिनगी रई। मतलब आस एन्ने लेखा ख़द्द परिया नू हूँ जिदहा रहचस और बेंजरका ख़ोख़ा हूँ आस अन्नेम रहचस। आंगे ना अदी गही मुक्का जे रहचा आद एन्देर अदी गुसन मतलब आद रआ पोल्ला पटरी मल रहचा एन्ने बअर की आद बआ लगी। तसे आद बआ लगी, छी छंदू एकासे अयंग आलिन एड़पा ती ओथरकय नीन, यानी कि छी मतलब नीन घृणा नना लगी का मतलब अयंगन नीन एड़पा ती एकासे ओथरकय चिचकय एन्ने बअर की, हाँ। घोखते घोखते बिनिता फिन से टोकचा, अन्ती नीन निंगखेड़ो संगे रओय पहें पंच मल ओक्ताचकी, यानी कि फिन घोखचा, सोचनुम सोचनुम बिनिता फिन हूँ टोकचा पच्चोन का अन्ती नीन निंगखेड़ो संगे रओय पहें पंच मल ओक्ताचकी, यानी कि निंगखेड़ो गने रओय पहें अम्बियस चिच्चस, तो नीन अदी गने रओय पहें पंच नीन मल ओक्ताचकी, एन्ने बअर की बिनिता जे रहचा आद सुनी पच्चोन मिनी, हाँ। सुनी पच्चो चीख चीख मनते बाचा, पंचैत ओक्ताचकी रहचअन मई, ख़ने पंचय गही मुन्दभारे बाचस चिच्चस का करमस एंगदस मलदस, एन ख़ैन मल उइयोन, पंचय जरमना हूँ नेचर, आस जरमना मल चिच्चस। अन्तले बाचस का रआ तुक्की होले रओ मुदा एन मल उइयोन। ख़ने ख़त्ती नैहर चइल केरा, एन मल काला चिआ लगियन मुदा बाचा आलस दिम तंगआ मला तो एन्देर गे एकासे रओन। अक्कु किर्रा बिद्दी मई ओन्द्रओन एन लोहरा मुक्कन खेदओन का, यानी कि आद सुनी पच्चो जे रहचा, आद हुरमी लेखा कत्थन तेंगा लगी का पड़हा पंच हूँ नन्ताचअन मुदा एंगदस जे रहचस आस बआ हेलरस का मतलब करमस आस गही जे बेंजरका ख़ई गही ख़द्दस रहचस आसिन ख़ोंड़हा मझी नू, पंचायत मझी नू बाचस चिच्चस का मतलब करमस जे रअदस आस एंगदस मलदस, रआ तुक्की तो रओ, मल रआ तुक्की तो मल रओ, मुदा एन आसिन अदिन मल उइयोन और ख़द्दासिन हूँ मल उइयोन, एन्ने लेखा कत्थन आस बअदस। ख़ने सुनी पच्चो जे रहचा आद बई का एन तो रआ गे बआ लगियन, मुदा आद बआ हेलरा का अगर आलस मल्लस तो एन रअर की एन्देर ननोन, एन्ने बअर की आद चइल केरा नैहर, एन्ने बअर की आद बिनितन तेंगा लगी। तो फिन आद सुनी पच्चो बई का मतलब सुनी पच्चो फिन बिनितन तेंगा हेलरा का मतलब एंग्है खेड़ो जे रई आद बरआ बिद्दी मई एन अदिन ओन्द्रओन और अदी गनेम एन रओन, एन्ने बअर की सुनी पच्चो बिनितन तिंगी, हाँ। पंचय एंगा गे बटा ख़ल्ल चिचका रहचर, मतलब आलस दिम तंगआ मला तो एन्देर एकासे रओन, अक्कु किर्रा बिद्दी मई ओन्द्रओन एन लोहरा मुक्कन खेदओन चिओन। सुनी पच्चो बई का एंग्है खेड़ो जे रई आद बरआ बिद्दी एन अदिन ओन्द्रओन और ई लोहरा मुक्का जे बरचकी रई अदिन एन खेदओन चिओन, एन्ने बअर की आद बिनितन तिंगी, हाँ। पंचय एंगा गे बटा ख़ल्ल चिचका रहचर, मुदा छन्दुस आ ख़ल्लन हूँ बीसियस चिच्चस, इन्द्रिइम बओय होले लैथ मुटगा, यानी कि नन्दस ने पिछा लग्गो, यानी कि आद बआ हेलरा का एंगा गे पंचय एंग्है हिस्सा ख़ल्ल चिचका रहचय, मुदा अदिन हूँ एंग्है दिम बअर की बअदस और अदिन हूँ बीसियस चिच्चस, इन्द्रिइम बओय होले लैथ मुटगा नन्दस, यानी इन्द्रिइम बओय होले खाली मार पीटन एकला अख़दस, हाँ। ने पिछा लग्गो आस गही, एन्ने बअर की आद बई, हाँ। मुदा ख़ैन ओन्द्रओन का पच्चो गही एन्ने कत्थन मेना मेना बिनिता गही जिया गे दव मल लग्गा लगिया का पद्दन ता पंचय एकासे छन्दुसिन सकतआ पोल्ला लगनय। ख़ोंड़हा ती बहरी ननोर तभेम बुझुरओस पहें, यानी कि बिनिता पच्चो गही कत्थन मेना मेना घोखा हेलरा का एकासे छन्दुस रअदस का आस गही कत्थन, मतलब आसिन ख़ोंड़हन ता आलर जे रअनर आर बुझाबआ पोल्ला लगनर, चाहे आसिन एन्देर ख़ोंड़हा गही मझी नू उज्जा ओक्का गे सिखाबआ पोल्ला लगनय। आसिन जे रई का ख़ोंड़हा ती किम बहरी ओथरना चिअना लग्गो तबेम आस हुरमी कत्थन बुझुरओस, एन्ने बअर की बिनिता बई, हाँ। पहें मला आद तनी घोखचा की बाचा, अच्छा एन और ओंघोन पद्दा बरओन होले पंचय संगे कछनखरओन। बिनिता बआ लगी का अच्छा एन और ओंघोन पद्दा बरओन होले पंचय संगे एन जरूर कछनखरओन एन्ने बअर की बिनिता बई, हाँ। आ बीरिम करमा ख़द्दस बोंगते बरचस, यानी कि आ बारिम आर एड़ो झनर सुनी पचोर बिनिता कछनखरनर, आ बारिम करमा ख़द्दस, आ बबुस गही जे, छन्दुस गही जे तंगदस रहचस करमस, आस बोंगनुम बरचस, हाँ। तंग अज्जिन बाचस, एका उल्ला इंगियोन ओन्द्रआ गे बरओय, इंगियो मेना लगिया, यानी कि आ ख़द्दस जे रहचस, आ तंग अज्जिन बआ हेलरस का, एका उल्ला इंगियोन ओन्द्रआ गे बरओय, इंगियो मेना लगिया, मतलब तंग नत्तिस, सुनी पच्चो गही नत्तिस बअदस का एका उल्ला इंगियोन ओन्द्रआ गे बरओय अज्जी, इंगियो मेना लगिया, एन्ने बअर की ख़द्दस बअदस, हाँ। पच्चो तंग नत्तिस गे पंचे गही सिक्का चिच्चा, अन्तले बाचा, इन्ना गा पोल्लोन नेला बरओ होले एंग्है बटा दुई गो अड़ी नू रोपा डोभा गा ननो, ओन्टा अड़िन गा जुटचट्टस बेगर मेंजका खूजका बंधिक नंजका रअदस। ख़त्ती बरओ की छोड़ाबओ लस्सा नना, लस्सा नना नना, यानी कि आ पच्चो बई का इन्ना गा मल ओन्द्रआ कालोन बबू, नेला गाटी एन जरूर कालोन और अदिन ओन्द्रओन, एंग्है हिस्सा बटा ओन्टे चाहे दू गो आड़ी रई, अइय्यम आद एन्देर ननो और ओनो, रोपा डोभा ननो और एन्ने बअर की, हाँ। आधा ख़ल्लन गा आस बीसचियस चिच्चस जुटचट्टा, यानी कि आद खीस ती केबा लगी और एन्देर आधा ख़ल्लन आस बीसियस बंधा नंजस तो अदिन ख़त्ती बरओ की लस्सा नना नना अदिन छोड़ाबओ, यानी कि आद बनियारी बनी भुती ननो तसे अदिन छोड़ाबओ एन्ने बअर की आ पच्चो बई, हाँ। औंगे एन ओन्द्रआ कालोन संगेम सैस खेड़ो रओम, एंगा गे हूँ दव लग्गो, यानी कि आ पच्चो जे रई का एन आंगे ना ओन्द्रआ कालोन एंग्स खेड़ोन और सैस पुतौ यानी कि रओम और मतलब सैस खेड़ो रओम होले एंगा गे हूँ दव लग्गो एन्ने बअर की आ पच्चोद बिनितन तिंगी। बिनिता ईरिया जे करमस गा सुपट तम्बस लेखा मेथरदस, सन्नी बीरी छन्दुस गा एन्ने मेथरआ लगियस, अन्नु हूँ छन्दुस एंगदस मलदस बअदस, लम्पट एतवस, यानी कि बिनिता जे रई आद ईरी का करमस गा सुपट तम्बस लेखा मेथरदस, और ई छन्दुस गा एन्ने, छन्दुस जे रहचस सन्नी बारी आस एन्ने मेथरआ लगियस तंगदस लेखा, जे तंगदस जे अक्कुन एथरदस अन्नेम, और ईस लम्पट आलस जे रअदस का तंगदसिन एंगदस मलदस एन्ने बअर की बअदस बअर की बिनिता गा बई, हाँ। घोखा हेलरी जिया जिया नू। बिनिता ख़द्दासिन बाचा, बबू नीन दव कुना बचके, निंगियो संगे निम्बस गही एड़पा नू बरके की रअके, यानी कि बिनिता ख़द्दासिन बआ हेलरा का बबू नीन दव कुना बचके, निंगियो निम्बय गही एड़पा नू बरके की रअके, निंगियो निम्बर गही जे एड़पा रई, अइय्या नीन रअके एन्ने बअर की बिनिता बुझाबई ख़द्दासिन, हाँ। निंग अज्जी गुसन ख़द्दस कुक्कन नुकचस की बाचस हई, यानी कि निंग अज्जी गुसन बरके की रअके एन्ने बअर की बिनिता ख़द्दसिन बई ख़ने ख़द्दस कुक्कन नुकचस दरा बाचस हई। आ बीरिम बस गड़ी चइल बरचा। बिनिता पच्चो गे ओन्द उड्डी रुपया चिच्चा की बाचा, दव कुना रअके ने। बिनिता जे रहचा आ पच्चो गे ओन्द उड्डी, ओन्द उड्डी इसन बाचका रई, मुन्दा इसन ओन्द सुड्डी मन्ना चाही, जेका 100 चिच्चा की बाचा, दव कुना रअके ने। एन पंचय संगे कछनखरओन अरा नीन निंग्स खेड़ोन ओन्द्रआय की उज्जय दव कुना। आद बआ लगी का एन और बरओन होले एन पंचय गने कत्था ननोन और निंग्स खेड़ोन नीन ओन्द्रके और दव कुना रअके एन्ने बअर की, हाँ। सुनी पच्चो बिनितन एरते रही केरा, 100 गही नोटन थैला नू उइते बाचा, धर्मेस निंगन कोड़े उइदस नेकआ बिटी, बरके एन असरा एरोन। आ सुनी पच्चो जे रहचा बिनिता आद बस नू अरगर की चइल केरा, मुन्दा सुनी पच्चो जे रहचा आद बिनितन एरते रही केरा, 100 गही नोटन थैला नू उइते बाचा, धर्मेस निंगन कोड़े उइदस नेकआ बिटी, बरके एन असरा एरोन, यानी कि इन्दा दव आली, अक्का एंगा गे खोड़हा पंच पड़हा नू कत्था ननोन और एन्ने दव का एंगन ढिबा चिअर की केरा और एन्ने लेखा आली धर्मे निंगन हमेशा मतलब हुरमी उल्ला दव कुना उइयन नेका और नीन बरओय खोड़हा पड़हा पंच गने कछनखरआ गे तो एन होले एन निंग्है असरा एरोन बअर की, हाँ, कत्था ननोय बअर की। सोनी पच्चो जे रहचा आद बिनीता गही कत्थन यैद ननी और अदी गही पत्त नू दव दव कत्थन घोखआ हेलरी और आद बई का नीन जरूर बरके और खोड़हा पड़हा पंच गने कत्था ननके ताकि एंग्है हिस्सा और एंग्स खेड़ो हूँ एड़पा नू किर्रा ओंगो एन्ने बअर की कत्थन आद मिनी। तो इन्ना गे नाम इवंदिम एरोत खीरिन, ई खीरिन नाम इदी ती आगे नेला अख़ओत। तो एन घोखदन का निमा गे खीरी दव लग्गा लगी और नीम खीरिन दव लेकन बुझुरकर हन और वीडियो निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो नेरा गे, दव माखा।